बिल्कुल, हम इस वक्त मौजूद हैं गड़ी खैरो स्टेशन रोड पर भील मौला में। यहाँ पर हालिया बारिश है, इनकी वजह से सैलाब आया हुआ है यहाँ इनके मोहल्ला में। हमारे साथ इस हवाले से यहाँ के इलाका मकीन भी मौजूद हैं, उनसे भी जानेंगे उनका क्या कहना है इस हवाले से। अब असांजे घरनि मां पाणी आयो आहे, सैलाब अची वई आहे, असांखे का शइ कोई गणती नथो करे। असांजे पाणी बि कढायो, असांजे कौड़ो पाणी आहे, असां पाणी कौड़ो पाणी पीऊं था। घरनि मां अचण वञण बि पाणी सां आहे, खाइण पीअण बि असांजो पाणी सां आहे। असांजी हमदर्दी कयो अदा, जेको बि सरी सघे। असांखे टेंट बि नथा मिलनि, असांजा घर हुया जेको बि हुआ सैलाब खां किरी पिया आहिनि। जेको हमदर्दी थे असां ग़रीबनि सां मदद कयो, इहो असांखे पाणी कढाए ॾियो। असांखे बारिश में असां ॾिस ॿुॾी विया आहियूं, का शइ न मिलियो आहे, मच्छर खाई विया आहिनि, असांखे मलेरिया चढ़ी वियो आहे। हिते पाणी कढण जी कोशिशि कयो, असांखे ग़रीब आहियूं, ॿुॾी विया आहियूं। ॿियो सॼे शहर जो पाणी निकिरी वियो आहे, भीलनि जो पाणी छो नथा कढनि, वोट बि असांखो वठी वञनि था, हर ॻाल्हि असांखो कनि था, असांखे कुझु ग़रीबनि खे ॾियनि बि नथा। असां पिनी आंदो खाधोसीं, न त बुख ते वेठा आहियूं, न असांखे को राशन आहे, न को तंबू आहे, न टेंट आहे। जेके सर्वे जा घर मिलिया उहे बि पाण सभु ॾिसो था ॿुॾी विया आहिनि। रस्तो न आहे निकिरण जो, अचण वञण जो, असांखे का शइ जो। असां पाणी में अचूं वञूं था, रहूं बि पाणी में था, खाऊं बि पाणी में था साईं। असांखे मिठो पाणी न आहे, ॿाड़ो पाणी पीऊं था असां कौड़ो। तव्हां ग़रीबनि जी मदद कयो खुदा वास्ते, तव्हां बाबा की असांखे तो वसीत न आहे इहो पाणी कढण जे लाइ। आपने यहाँ पर इलाका मकीनों की बातें सुनी, उनका कहना है कि हालिया बारिशों की वजह से यहाँ पर जो मोहल्ले में सैलाब आया हुआ है, इस हवाले से हुकूमत की जानिब से हमारे साथ अभी तक कोई भी किसी भी किस्म का ताउन नहीं किया गया है। यहाँ पर जो ये गंदा पानी रुका हुआ है, इसका कोई जो है निकालने का भी कोई प्रोग्राम हुकूमत की जानिब से अभी तक नहीं किया गया है। पानी रुकने की वजह से यहाँ पर मुख्तलिफ़ बीमारियाँ जो हैं फैल रही हैं, जिसमें मलेरिया है, डायरिया है, दीगर मुख्तलिफ़ किस्म की बीमारियाँ फैल रही हैं। यहाँ के इलाका मकीन हुकूमत से मुतालबा किया है कि इस गंदे पानी को यहाँ से निकाल कर हमें रिलीफ फराहम किया जाए। कैमरा टीम के साथ नूर जमाली, वश न्यूज़, गड़ी खैरो।